मैं कांई गलत काम करियो कि आप म्हारो घर छोड़ र अठूं जाओ? लिछमी जी के सेठ जी, बात यान की है, म्हे तो जद तांई म्हांके राम जी को आदेश हुवे नी, जद तांई म्हे बांके घरां रेवां। भगवान आदेश दे देवे नी कि भाई ई घर हूं तो अब जाणो है जरा, पछे तो म्हे एक पल भी रुकां कोनी, म्हांके रहणो बस की बात कोनी। राम जी को आदेश हुवे जद तांई बींके घरां म्हे कृपा राखां, कमी कोनी आवण द्यां। थांके जद तांई राम जी को आदेश हो जद तांई थारे घर में म्हे बिराज्योड़ी ही। अब भी राम जी को आदेश होगो कि सेठ आलो घर छोड़नो है, ई वास्ते सेठ जी काले शाम का म्हे थारो घर छोड़ र जावां। हेठ जी हाथा जोड़ी करे, लिछमी कहे नहीं जावां। हेठ जी घणो कियो जरा लिछमी जी कियो ठीक है हेठां, जावां तो हरी, में कोई दो राय कोनी। पण ठीक है, थे अतो करो ना, जरा थाने एक वरदान देर जाऊं। तो काले शाम का थे थांको देख लीजो, होच विचार कर कांई मांगणो है, जकी चीज मांग लीजो, एक चीज थाने जरूर मैं देर जाऊं। हेठ जी कियो ठीक है। अब सुबह दिन हो गयो, ये खुद नौ मेंबर है परिवार के मांय। सेठ जी बस चारूं बींदणियां ने भेळी करी, बैठाणी, बैठाण पूछे, देख बेटा, रात में लक्ष्मी जी दर्शन दिया। अर दर्शन दे अर मने कियो कि मैं थारो घर छोड़ जाऊं। थे ई घर में आई नी जणा लक्ष्मी जी की कृपा ही, कोई कमी कोनी। अब आज शाम का आपणे घरों लक्ष्मी जावेलो। जाए पण बे एक चीज मने देर जाए जो थे या चारूं यानी सोच र मने बताओ कि हूं लक्ष्मी जी कनूं कांई मांगूं। मोटी री मोटी बींदणी बिन कियो, बेटा तू बता, हगळा ऊं मोटी है जको, के सलाह दिए के कांई मांगूं लक्ष्मी जी कनूं। मोटोड़ी बींदणी के पिताजी, म्हारो कहणो मानो नी, लक्ष्मी जी ने कह दीजो म्हाने तो एक कमरो भर होनो दे दियो। बस थांका जाओ जणे पधारो, जणे पधारो। हेठ जी कियो ठीक है। दूसरा नंबर वाली कियो, बेटी तू बता, लक्ष्मी जी कनूं कांई मांगूं? दूसरा नंबर वाली कहे, पिताजी बात यान की है कि सोनो तो कोई गवर्नमेंट रे हिसाब पूछ लियो वे नी, तो हिसाब दिरीजेलो कोनी। अर काले कोई चोरां वोरां ने ठा पड़ गई तो रुखाळी केवेली, रात दिन चोर ले जावेला। आपणे यान की हीरे हीरे हूं कीं मतलब कोनी, थे तो लक्ष्मी जी ने कह दीजियो, म्हांके तो घर है नी, जो धान नूं भर दियो, तो जीवता रहे, रोटी तो खावां ज्यूं। भाई भूखा तो कोनी मरां। दोन्यां की बात हुणी, तीजोड़ी ने पूछे हेठ जी, बेटा तू बता, कांई मांगूं लक्ष्मी जी कनूं? तीसरे नंबर वाली कहे, पिताजी बात यान की, म्हारो कहणो मानो नी तो लक्ष्मी जी ने कह दीजिए, म्हांके एक मोटो तो बणा दियो बिल्डिंग हांतरो कमरो हॉल। अर बीने पूरी सामग्री हूं भर दियो, जकी जकी जीवन में जोईजे। जूता, चप्पल, कपड़ा, रहन सहन, खान पान की सामग्री वे, बी हगळी सामग्री हूं भर दियो, जको जीवता रह्या जते तो कम कम काम आवे ज्यूं, पछे टाबर जाणे, टाबरां को काम जाणे। तो आपणो जमारो तो पार उतर जाए। तीनूं बींदणी आप आपको बतायो। सब छोटी बींदणी जकी गुरुमुखी ही, माता पिता की सेवा करण वाली, धार्मिक प्रवृत्ति की, जाग्योड़ी गुरुमुखी। सेठ जी बीने के, बेटा तू बता। बा के पिताजी, मैं कांई बताऊं, थे हगळा ही म्हारूं मोटा ही मोटा हो जो थे थांकी कीं सलाह कर मांग लियो करो। हेठ जी के, नहीं, तने तो बताणो ही पड़ी, म्हे तो काम ताणो ही आणो है, म्हे तो खाली फॉर्मेलिटी करां। क्योंकि चोखी जाग्यां उठ्या बैठ्या बिना, चोखो बोल्या चाल्या बिना राम जी मिल जे नी तो ही फायदो कोनी। क्यों? बोले कीं, मुंडे निकले कीं। हुई जागा उठे बैठे नी, संस्कार हांतरा वे, गुरुमुखी वे। जरा वो ये तोल बोले नी, जकी में कोई रत्ती भर कमी कोनी आवे। ने कुंभकर्ण ने भगवान मिलिया, बोले, मांग, मांग, दद कर उछल, इंद्रासण तो गयो कोनी, निंद्रासण दे दियो। भाई मिलिया तो हा नी भी नी, अर छूट भी दी, बोले मांग ले, पण हुओ बोलीज्यो कोनी, इंद्रासण की जगह निंद्रासण दे दियो रुआ। तो चोखी जाग्यां नी, उठा बैठा हांतरी जाग्यां, जरा भगवान मिल जाए नी, तो मांगणो कीं, मुंडे कीं निकले। छोटकी बींदणी के पिताजी, म्हारो कहणो मानो, जरा लक्ष्मी जी ने कह दीजियो, म्हाने कोई चीज की जरूरत कोनी। पहली बात तो थे मांगो केंताणी हो। लक्ष्मी जी तो कहवे मैं जाऊं, अर लक्ष्मी जी जाई जर बांके हाथे लारली हगळी सुईदार चीजां बांके हाथे ही। होनो लक्ष्मी हुया करे, होनो है नी तो कोई न्यारो कोनो है। होनो और चांदी और धान और रिप्या, ए हगळा लक्ष्मी जी का ही रूप है। अर लक्ष्मी जी जके दिन आपणे घरों गी परा नी, बिन दिन है नी जका की ऊंदरा ही थड़िया करी, बाकी ना तो अठे बखारियां भरीज्योड़ी रेवे, ना होना चांदी रेवे। थे तो लिछमी जी ने एक ही बात कह दीजो कि चाहे म्हे तो कियां की स्थिति में रेवां, चाहे सुखी रेवां, दुखी रेवां, बीमार रेवां, कियां का ही रेवां, म्हां नौ आदमियां में, परिवार का मेंबर हां जकां में कदे प्रेम कम नहीं हुयो। चार म्हे बींदणियां, चार थांका बेटा और एक थे, नौ हां परिवार में। आपां नौ के कदे भी प्रेम कम नहीं होणो, लिछमी जी ने आ चीज मांग लीजो। तो कांई है कि परिवार के मायने एक ने आके आदमी दुखी हुवे नी, कोई के दुख आ जावे, तो आदमी के प्रेम हुवे नी, जणे लारला हार हो जे नी, जतने गाड़ी गुड़ा जी। अर प्रेम नी हुवे, जणे चाहे कतो ही कुछ मिल जे नी, तो कोई सारांश कोनी। सेठ जी कियो ठीक है, ताणी बात म्हारे दाय आई है कि ताणी मैं लिछमी जी ने मांग। शाम हुई, दिन आथ्यो, सेठ जी तैयार के कणाक आवे लिछमी जी, करां मांगां। आधी रात को समय, लक्ष्मी जी दर्शन दिया, सेठां मांगो, अब समय आयगो, जावां थारो घर छोड़। सेठ जी के लिछमी जी अब जाओ जरा, थांकी इच्छा है, बाकी मैं तो थाने कहूं कोनी जाओ। लिछमी जी के जावणो तो पड़ी, समय पाबंद हां मैं तो, भगवान को आदेश है। थाने कांई जोईजे? सेठ जी के मने तो इयां है कि अब कीं नी जोईजे। क्यों थे ही जाओ जणा लारे जोईजणो कांई मतलब? म्हांके भले ही रिप्या पीसा, हीरा मोती कोई चीज मत दीजो। मैं चाहे बीमार रेवां, चाहे निरोगा रेवां, भूखा रेवां, चाहे तिसा रेवां, कियां का ही रेवां, पण म्हे परिवार में नौ मेंबर हां, म्हां नौ मेंबर के कदे ही प्रेम 1% कम नहीं होणो। खाली ओ वरदान दे दियो और पछे बापजी थे पधारो। प्रेम को नाम सुण्यो नी, जणा लिछमी जी घर के मांय जाण ढूक गया पाछा। हेठ जी ने कहवे, हेठ जी कीं होशियार ज्यादा होगा कांई? हेठ जी के इम होशियार वाले कांई होंगे, थाने कोई ब्याह जोड़ थोड़ी मांग्यो। भाई मैं थाने धन नगर रिप्या, होनो चांदी, आ चीज तो मांगी कोनी। मैं तो खाली आ ही कहूं कि म्हारे परिवार में प्रेम रहणो चाहिए। लिछमी जी कहो, हेठां, जके परिवार में प्रेम रेवे नी, बठे हमेशा राम की कृपा रेवे। और राम की कृपा रेवे नी, जणा लिछमी जी तो बाद में रिया करे, पहले तो भगवान रेवे। अर जठे राम कृपा है, बठे हमेशा लिछमी जी की कृपा है। खाली लिछमी जी एकला कदे कोनी आया करे कोई के घरां। कई बैठा लंबा लंबा हाथ जोड़ जोड़ आरतियां करे, थे म्हारे लिछमी जी पावणा आइजो। क्यों एकला ही आइजे, म्हारे पड़कन भगवान कोनी आवेगा? एकला कोनी आया करे लिछमी जी कदे। भगवान ने बुलाई नी, जणा बे हाथे मते ही आइजे। क्यों? के बे तो विष्णु की अर्धांगिनी है। आपां हगळा ही लिछमी जी की घणी आरती करां, यही होचां, रात ने दर्शन देगी तो ठीक है। अर भगवान का तो दर्शन करना चाहो ही। लिछमी जी होचे नी कि ओ तो माया को ठोका। तो ई वास्ते महात्मा फरमावे, सत री संगत तुम निस दिन करियो, अर जे कोई शरणे आवे रामदास, सतगुरु जी की कृपा और ए साधु राम जी मिला। जके दिन साच होगी, कहने को मतलब झूठ ने त्याग दी, बी दिन हमझ लेणो आपणे मांय भगवान है जको प्रगट है। अर जद ताईं आपां औगुण नी छोड़्या, गुण नी ग्रहण कर्या, सच्चाई स्वीकार कोनी करी, जद ताईं आपां राम जी दूर है। आ ई पहचान है, बाकी राम जी तो है ही, घट में बैठो है, बिराज्योड़ो है, पण सच्चाई स्वीकार नी करां, जद ताईं वो होते हुए भी गम्योड़ो है। रेत के मांय बीज होते हुए भी बळती बाजे, जद ताईं छांटा नी पड़े नी, जद ताईं वो बीज बारे कोनी निकळे, उग अंकुरित कोनी हुवे। बैसाख में जेठ में बळतियां बाजे नी, बीज तो बीं में पड़ियो है रेत में। पण वो छांटा है, तवे पर हेक्योड़ो हुवे नी, जियान को लाय पड़े, जरा बारे या लीलो उर को निकळे। अर जे हाथरी भाव वाली बरसात हुजे नी, तो हाथों हाथ पूरी धरती हरियाली हुजे, वो बीज कहीं कन्नू आयो और कठूं अंकुरित हुयो। क्यों वो तो मांय नहीं तो हो, पण बरसात होगी जण उगो। बी आपणे मांय भाव और प्रेम की बरसात होती रेवे नी थोड़ी थोड़ी टेमो टेम, जण कांई वो घास है जको उगतो रेवे। नी खाली बळतियां ही बळतियां बजावांला नी, चुगलियां, निंद्या, थारी, म्हारी, तो कठे अपणे में हरियाली देखणी कोनी। बड़े राम जी महाराज की, अमर आत्मा की। जय हो। हे। शरणो सतगुरु दयाल को, पकड़ रहो रे प्राण। जन रजब लागे नहीं तो जम जालम का बाण। अहो, सतगुरु बिना सोजी नहीं मिले, सोजी सब घट माय। रजब मक्की का खेत में वो चिड़िया को गमना। हाँ, गुरु सम दाता वो कोई नहीं भाई, गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुगति रा मारग दिया वो बताई। मुगति रा मारग दिया वो बताई। हाँ। गुरु बिना केसरी कुआ माई पड़िया। केसरी कुआ माई पड़िया। गुरु बिना गज अपनी छाया सूं लड़िया। गुरु बिना गज अपनी छाया से लड़िया। हाँ, गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुगति रा मारग दिया वो बताई। मुगति रा मारग दिया रे बताई। हाँ, गुरु बिना मृग कस्तूरी भुलाई, गुरु बिना मृग कस्तूरी भुलाई। सूंघत घास डोले वनराई। सूंघत घास डोले वनराई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुगति रा मारग दिया वो बताई। मुगति रा मारग दिया रे बताई। हाँ, गुरु बिना मिटे नहीं मन का वो आपा। गुरु बिना मिटे नहीं मन का आपा। भरम जेवड़ी रा बण जावे सापा। भरम जेवड़ी रा बण जावे सापा। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुगति रा मारग दिया वो बताई। मुगति रा मारग दिया वो बताई। हाँ, गुरु बिना श्वान भये बहु भेंटा। गुरु बिना श्वान भये बहु भेंटा। मंदिर एक काच का देखा। मंदिर एक काच का देखा। चौदिस दीखे वो अपनी छाया। चौदिस दीखे अपनी छाया। घुस घुस अपना वो प्राण गमाया। घुस घुस अपना प्राण गवाया। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति का मार्ग दिया वो बताई। मुक्ति रा मार्ग दिया वो बताई। हाँ, गुरु बिना, गुरु बिना कपि के पड़ गया फंदा, गुरु बिना कपि के पड़ गया फंदा। गुरु सम दाता वो कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति रा मार्ग दिया वो बताई। मुक्ति रा मार्ग दिया वो बताई। कहवे कबीर सा भरमी संसारा। कबीर सा भरमी संसारा। कहवे कबीर सा भरमी संसारा। कहवे कबीर सा भरमी संसारा। बिना सतगुरु कोई उतरे नी पारा। बिन सतगुरु कोई उतरे नी पारा। गुरु सम दाता वो कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति रा मार्ग दिया वो बताई। मुक्ति रा मार्ग दिया वो बताई। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय। कबीर साहब के गुरु सम दाता कोई नहीं भाई, अर बे मुक्ति का मार्ग दिया बताई। भले संसार के मांय सगळा हूं मोटा कोई दाता है नी, तो बे गुरु महाराज। क्यों के लारली चीजां देवण वाला तो है, पण बा चीजां को महत्व जद ही वे जद गुरु मिले। अबार आंख्यां की रोशनी नी वे, जते कोई पड़ोसणी आवे रे कह दे कि डोकरी ने लाण ने कास दे दियो और कांगसियो दे दियो, और खुद के आंख्यां की रोशनी कोनी, बा दे के कांई। जे आंख्यां की रोशनी मिल जावे पछ कोई चीज देवे नी, जणा बा कार करे चीज। तो मेन आ रोशनी कहने को मतलब ज्ञान। आ ज्ञान रूपी चांदणो गुरु दिया करे, बाद में लारली चीजां मिले नी, जणा बांको कीं महत्व। अर आंख्यां की रोशनी कोनी, जणा भले लाल पीळा राता क्यां का कपड़ा, ड्रेस, क्यां की मिलती, भले पोटा बांध बांध दे दिए, भी दिखे ही कोनी, कांई न्याल करे। तो महात्मा फरमावे, गुरु बिना श्वान भए बहु भेखा। आपां तो मिनख जमारो, आपां ने ठा है, काच के मांय आपां री फोटो दिखे, जणा आपां ने सब ठा है कि आ तो खाली आपणी फोटो है। ओ खाली प्रतिबिंब है। पण आ बात है नी जिकी जानवरां ने ठा कोनी। चिड़कलियां वे नी काच में आपने देखे जरा चूंचां की ठोक ठोक लोही आन ढूक जी तो बे लारो कोनी छोड़े। क्यों? के बे आ होचे के ईंके मांय कोई बैठो है। कतो फर्क है मिनख में और जानवर में। क्योंकि जानवरां में विवेक कोनी। ई वास्ते मिनख जमारे ने मोटो कहवे, आटो खाण मोटो कोनी कहवे। बो तो आपां खावां ही हां। विवेक, विचार, बुद्धि के कारण मिनख ने मोटो मान्यो जावे। कई यान का महापुरुष भजन कर कर संदेश दियो, चाहे बे रूप का भूंडा हा, चाहे बे गरीब हा, चाहे क्यान का ही हा, पण बां बुद्धि विवेक ज्ञान को जण दुनिया आज याद करे, हाथ जोड़े दुनिया। ए वास्ते कहे, गुरु बिना स्वान भये बहु बेकार, मंदिर एक काच का देखा। अब कुत्तो वे नी, कुत्तो घणो ही जाणे। आपां नाव पड़ा जे टॉमी टॉमी करां तो वो भाज रहा जाए, मने ही केवे। हैं? घर की रुखाली कर लेवे वो। घर का ने ओळखे, पराया ने ओळखे, सब कुछ है। पण बीकने विवेक कोनी, काच को कोई मंदिर अंदिर बीके मांय पड़े और वो खुद की फोटोआं देखे चारूं में। अर क्या बीके वो फड़को उठे, बोले, रे आज तो गलती कर दी। दुश्मणां की फौज में आयग्या आपां। क्यों चारूं में बीने आप आप वाली फोटो ही फोटो दीखे। अब वो होचे आयग्या, पग दे दियो जो दे दियो, और अब पाछा कियां निकलां। जरा वो बणे बादर, बादर बणर वो हामो बूसे ही बूसे। अब अर बे हामा 40 खान बूसता दिखे। अन ओ एकलो ही। अब वो आप कानूं घणी ताकत करे, लास्ट में हार्ट फेल और मर जी। क्यों बे काच पे बैठे जका थाके कोनी। बे तो बींकी फोटो है, क्यों थाके बे? अब आपां में बा हुयोड़ी है कि खुद का प्रतिबिंब है, आपां हामा बूसां। अब थकेलो तो आपां ने आई, बीं काच में मंड्योड़े तने कांई आई। गुरु बिना स्वान भये बहु भेखा, अर मंदिर एक काच का देखा, चहुंदिस दीखे अपनी छाया, अर घुस घुस करके अपना प्राण गमाया। अब ई चीज ने बतावण आळो, जब बी कुत्ते ने इयां ठा पड़ जी नी, के रे बेटी का बाप या कांई दुख पावे, थारी फोटो है। अर बी कुत्ते के समझ आई जी नी कि म्हारी है, तो वो पागल है कांई, जो हामो वो गडोलिया हुई बूसे। कहने बूसे वो? पण बीने ई चीज की ठा कोनी कि म्हारी है कांई, वो होचे के निरा ई जणा है भेळा हुई। ए वास्ते फेर महात्मा कहे, गुरु बिना केसरी कुआ मांय पड़िया। सिंह वे नी, सिंह ने किया करे जंगल को राजा। ताकत घणी वे, हाथी जियान का इलाको छोड़ दिए। पण वो ही आप वाली फोटो देखे नी, जद पागल हुई। वो होचे रे, ई जंगल को तो आपां राजा और डुप्लीकेट कुण आयो? अब वो केसरी सिंह घूमतो घूमतो कठी जावे, कोई कुओ, कोई बावड़ी हुवे, अर वो भी मुंडो काढे के खुद आली फोटो दीखे, आवे बीने रीस। बोले, ए जंगल में एक राजा रहे, के तो तू अर के मैं। अर वो कांई करे, बीने ललकारे, गर्जना करे। बोले, बारे आ। वो बारे नी आवे, लास्ट में के मैं आऊंगा। पाणी में दिखे जगह ने उछल पड़े, अर मांय होली मंगलाई जी अर वा। कि मांय नो तो होई कोनी, वो तो हो खुद ही। वो बारे कहना, वो तो है ही कोनी। अब कत्तो ताकत को जानवर, भगवान बीं में कत्ती ताकत दी है, पण बीं के मांय विवेक कोनी। मिनख जमारो है नी आपणो, चाहे आपां कत्ता ही कमजोर हो जावां, क्यान का ही विद्रूप हो जावां, भगवान आपां में एक विशेष ज्ञान की मेमोरी दी है, जिकी हूं विवेक, विचार, चोखो, भूंडो, सही, गलत, ये हर चीज को निर्णय कर ले। ये मिनख जमारे हर चीज लागू है। आज गायां भैंस्यां नी, ये कोई माँ बाप की आपकी सेवा कोनी करे। गायां भैंस्यां ने कोई जिम्मेदारी भी कोनी कि भाई ये सेवा करे। मिनख जमारो है, कूलर के हामे में चल, ओ गोटी गोटी हुंडी ताई गई बरो तू। तो महात्मा फरमावे, गुरु बिना केसरी कुआ मांय पड़िया, गुरु बिना गज अपनी छाया सूं लड़िया। हाथी की खुद की छियां मंडे तावड़ो वे, वो चाले जणा छियां हाथे हाथे चाले। हाथी थूंडां की ठोकण ढूक जी, बोले, मैं तो जाऊं, तू क्यों चाले हाथे? बा छियां तो चाले। अर वो थूंड ही थूंड की ठोके, कत्तो ही ठोके तो नुकसान खुद के ही है, बीं रेतड़े पर मंडी उड़ती की है। फेर कहे, गुरु बिना मिटे नहीं मन का आपा। आपणे अभिमान हो जावे, हूं जणा मैं ही हूं, म्हारे पाणी घर चाले। आ भी एक तरह की भूल है। ये होच लिया नी कि सब कुछ करता ही आपां, आपां ही हगळी चीजां। आपां ही तो वां बीघे 2 कुंटल में क्यों हरे, 100 कुंटल ही करा जाए। आपां यदि सब कुछ करण वाला, आपणो है तो हारो बारो और हर सब कुछ है, जणा तो आपां केना हाथ जोड़ जोड़ के वां बरस जा, अब रुक जा, आपणी इच्छा वे जियां करां। आपां कठपुतली हां, डोरी दूजो पड़दे के लारे पकड़िया ऊभो है, अर बो जियां जियां डोरी हलावे, बियां बियां नाचां। ई वास्ते महापुरुष फरमावे, गुरु बिना मिटे नहीं मन का आपा, अर भरम जेवड़ी का बण जावे स्यापा। अंधेरी रात में काली जेवड़ी वे नी, कालिंदर स्याप ही है। ए जत्तो स्याप को डर लागे, बत्तो ही बी जेवड़ी को लागे। जे चांदणो कर लियो वे, रातो ठा पड़ जी नी के आ तो जेवड़ी है, तो वो जत्तो डर हो जको 1 सेकंड में ही। वो ज्ञान और अज्ञान के बीचे वो 1 सेकंड वालो फैसलो ही है। और ज्यादा दूरी कोनी है। अंधेरो जते जेवड़ी स्याप है, चांदणो होतो ही स्याप जेवड़ी बण जाए। बस बीचे जकी अतीक बा है नी प्रक्रिया, वो ही ज्ञान और अज्ञान। अंधेरो है तो अज्ञान है और चांदणो है तो ज्ञान। जरा महात्मा कहे, कहवे कबीर सा ये भरमी संसारा। कबीर साहब कहे, मैं तो इस संसार में भाई फिर फिर घणो ही देख लियो, आ तो भरम में उलझोड़ी। कहवे कबीर साहब भरमी संसारा, अर बिना सतगुरु जी कोई उतरे नहीं पारा। सतगुरु को सरणो जरूरी है। मिनख के लिए ही तो है। आज ताई कोई कोनी भाई, भैंस्यां दो ब्यायोड़ी है, पाड्यां ने हुगरा कराणा, कोई चेला बणाणा, केवे, बाकी जिम्मेदारी कोनी है। ना तो सेवा की जिम्मेदारी है, ना बाकी कोई लारली, केवल मिनख जमारो जत्तो पद मोटो है, बत्ती जिम्मेदारी मोटी है। 84 लाख जूणी में किया करे, हगळा ऊं मोटो पद कुण को है? मिनख को मोटो पद है। हगळा ऊं मोटी जूणी किसी है? मिनख जमारा आळी हगळा ऊं मोटी जूणी है। ई वास्ते मोटो है जणा की जिम्मेदारियां भी ज्यादा है। हमारे एक तो कलेक्टर हुए, एक जो हरपंच ही हुए। हरपंच की तो आपकी पंचायत ताई की ताकत है, कलेक्टर तो पूरे जिले को रुखाळा द्वार हुए। तो बियां बियां जियां जियां पद मोटो है, बियां बियां जिम्मेदारियां मोटी है। आपणी आ जिम्मेदारी है, माँ बाप की सेवा करां, बूढ़ा बडेरां की सेवा करां, कोई जीव जानवर की सेवा करां, मुंडे ऊं राम राम करां, भूखे ने कोई भोजन देवां। क्यों? आपणो पद मोटो है, ई वास्ते आपणी जिम्मेदारी भी ज्यादा है। अर जे आपां अपनी श्रद्धा के अनुसार थोड़ी थोड़ी आ जिम्मेदारियां ने निभा दीवां तो आपणो ही भवसागर ऊं बेड़ो पार हो जाए। अर नी, अबे लिस्ट वेटिंग के मायने, आ जूणी पूरी हुई नी, बे आई नी, बे हाथ पग बे पंजाणी। अर बा में अगर को नंबर लागो नी, पाछो और छुटकारो कोनी हुवे, क्योंकि 84 लाख जूणी बतावे, एक दो ही कोनी बतावे। अर बा में स्याप पर के हजार हजार साल की। जे 20 एक ब्यान का नंबर आएगो नी अणचेते। बहुत ही दुर्लभ है। जणे इतने संत भजन करियो नी, गोपीचंद भरतरी राजपाट करण वाळा पागल थोड़ी है जो उजाळा में बानी लगाए लगाए बैठा। समझदार तो भैया, एक वार्ड पंच को चुनाव लड़े जके की बुद्धि अत्ती हुवे, मैं तो राज करण वाळा हां, कोई पागल थोड़ी है। बाने ज्ञान हुयो, कांई कारण हुयो? क्योंकि बाने पतो चालगो, निश्चय होगी, सत्य की अनुभूति होगी। बोले, ओ मिनखा जन्म मिल्यो ई वास्ते कि हमेशा के लिए दुख है जका ऊं आपां छूट जावां। जे नी चेत्या, नी छूट्या, तो पछे जको मौको है ही कोनी। हाथां का परड़ पंजा बणगा तो हपने में ही मौको कोनी। अबार आपां रात ने हुता रां, 1-2 ही बजे हाची गहरी नींद आवे, जैसे बांसवाड़ी में कुत्ता भूसे। अर के आंख्यां खुले रीस आवे, के तो कोई दिन के केवे, के रे आने कोई रिपड़े जे रंगो पापो कटो है, राने हो नी कोनी। के जो पोटा पोटा रोटियां गाल रे मानो इलाको छुड़ावे ठोक ठोक। क्यों? कोई कदी ठोके गया रे, ठोके कोनी, रात ने नींद आवे जैसे के भूसे। या कोनी, ए लाई है नी, जका गलत कोनी भूसे। ए आपां ने चेतावे। ए केवे रे, ये डंडका मत करो, आ उम्र जावे हेली। एरा डंडका डंडका मांय थे उम्र गमा दी नी, तो पोस्टिंग चेंज हो जाली के थे तो आवोला ई गिराले में, मैं आवांला बिछावणा में। क्यों कुत्ता है जका हर जूणी में कुत्ता ही कुत्ता थोड़ी रही। बांकी जूणी चेंज हुवे, बाने मौको मिलेलो। आपां हुआ नी चालां, आपां रोजीना बिछावणा पर होणे को मौको कोनी मिले, करे मुंड में बैठण को ही मिली। ए वास्ते महापुरुष फरमावे, गुरु सम दाता कोई नहीं भाई, अर मुक्ति का मार्ग पे दिया बताई। बोलो राम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की। हे संगत कीजे संत की, कांई नुगरां से काम, नुगरां ले जावे नार की, तो संत मिलावे राम। संत मिलावे राम जी, बे ज्ञान की जाजां चाढे, दे अपणा उपदेश, बे नार क्यूं बारे काढे। मंगलगिरी इव केत है, अमर पहुंचावे धाम। संगत कीजे संत की, वो कांई नुगरां से काम। कबीर कदई मत कीजियो नुगरां सेती ने, आई साख बिगाड़ दे ज्यूं काती फागण में। महात्मा फरमावे, कबीर कदई मत कीजियो नुगरां सेती ने, आयोड़ी साख बिगाड़ दे जियां काती फागण को मेह। बोले भाई, ऊठ बैठ हमेशा चोखी होणी जोईजे। हर जगह जगह ऊठ बैठ काम की कोनी हुवे, क्यों नी हुवे? कि बरसात भी थोड़ी टाइम हुवे जकी फायदा आळी हुवे। काती र फागण में मेह हुवे नी, वो न्याल कोनी करिया करे, वो नुकसान ही करे। बियां नुगरे आदमी की सोबत संगत हुवे नी, बा जिंदगी के मांय नुकसान ही करे, फायदो कीं कोनी। महात्मा फरमावे, हे ओ अवसर है वो राम भजन कोई। ए हरिजन वेसो जागो रे। ओ अवसर है राम भजन को। हे हरिजन वेसो जागो रे। जन्म मरण मां दुख है मोटो। ए राम राम कर त्यागो रे। जन्म मरण मां दुख है मोटो। हे राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। आओ करणा वे सो अब कर लीजो। ए जीवन जावे भागो रे। करणा वे सो अब कर लीजो। हे जीवन जावे भागो रे। पल पल आयु रे घटे तन छीजे। ए मरणो आवे आगो रे। पल पल आयु घटे तन छीजे। हे मरण आवे आगो रे। ओ अवसर है राम भजन कोई। ए हरिजन वेसो जागो रे, जन्म मरण मां दुख है मोटो। हे राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। बढ़ाई सब त्यागो रे। जात पात कुल की मर्यादा। ए मान बढ़ाई सब त्यागो रे। मोह माया विस्तार कल्पना। ए राम भजन में लागो रे। मोह माया विस्तार कल्पना। ए राम भजन में लागो रे, ओ अवसर है राम भजन कोई। हे हरिजन वेसो जागो रे। ओ जन्म मरण मां दुख है मोटो। हे राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। आओ रीतो आयो रीतो जासी। ए भूखो प्यासो नागो रे। रीतो आयो रीतो जासी। ए भूखो प्यासो नागो रे। आ माल खजाना छोड़ चलेला। थारे संग नहीं चाले धागो रे। माल खजाना छोड़ चलेलो। थारे संग नहीं चाले धागो रे। ओ अवसर है वो राम भजन कोई। हे हरिजन वेसो जागो रे। जन्म मरण मां दुख है मोटोई। हे राम राम करी त्यागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। हाँ, दादा मुआ काल ग्रासे। ए जमड़ो तो लारे लागो रे। जहाँ जमुआ काल ग्रासे। ए जमड़ो लारे लागो रे। सेज राम तू भजले राम ने। थारे कछु न रेवे धागो रे। सेज राम तू भजले राम ने। थारे कछु न रेवे धागो रे। ओ अवसर है वो राम भजन कोई। ए हरिजन वेसो जागो रे। जन्म मरण मां दुख है मोटो। हे राम राम कर त्यागो रे। ओ तो अवसर है वो राम भजन कोई। बोलो राम जी महाराज की जय हो। हमारा आत्मा की जय हो। महाराज फरमावे के ओ अवसर है राम भजन को। ओ जको मिनख जमारा आलो आपणो मौको अवसर है नी, ओ मिलगो और मिलगो और दूसरी बात कोई ओ है नी, ओ कोई यां हलवा कामां खातर कोनी मिलियो है। जे छोटा छोटा कामड़िया करता वेणा होता नी है, खाना पीना, नींद लेना, वंश बढ़ाना, डरना, तो आंके लिए तो जूणियां औरों भी घणी है। एक शब्द में महात्मा कियो, शुरुआत में किया करे कि पहले किसको मनावीए और किण का लीजिए नाम। भजन गाणा हरू करिया करे नी, जणा कहवे कि भाई हगळा हूं पहले कुण ने मनाणा, पहले किसको मनावीए और किसका लीजिए नाम, मात पिता गुरु आपणा, अलख पुरुष का। पाछो फेर कियो कि माता पिता तो फेर ही मिल जाए, लख 84 के मांय। यानी जन्म हो जरा कोई नी जीव हो जो माँ बाप के द्वारा ही तो जन्म ली। भाई जीव जानवर किसे जन्मे तो माँ के द्वारा ही जन्मे। पण सेवा र राम राम है नी, ओ कदे ही कोनी मिले पाछो। ओ खाली मिनख जमारे में मिले, ईंके अलावा कतई नहीं। ए वास्ते आपणी जिम्मेदारी है, सेवा भी करां, मुंडे राम राम भी करां। उधम करे ओदर भरो, मुख से भजो राम, दरिया ऐसा सौदा नहीं मिलेला, चाहे लाखां ही खर्च दियो दाम। ए मिनख जमारे में दोन्यूं हुवे, सेवा भी हुईजे, भगवान शरीर दियो है, ए राम राम भी हुईजे। कमी तो है नी, शरीर दे दियो बढ़िया, नी करां भजन नी सेवा, कुछ नी करां, ये तो फिर दोष देवां राम जी। अब कोई केवे, हाथ के मांय ताश लियोड़ी, दिन पूरे दिन कांई के, म्हांके राम राम लिखियोड़ो कोनी, तो थांके राणियां और गुल्हार लिखियोड़ा आवे। भाई थांके न्यारा के स्टाम्प पर लिखियोड़ा आवे, ये रमजो। हाँ, रमणो चाहिए। आखो ई दिन कोई एक काम भड़की चढ़ी, माथो खराब हुई, आ कोनी के नी करणो, पण सीमित होणा, टाइम का होणा। अब गांव के मांय बूढ़ो बडेरो बुजुर्ग और बे जको पत्ता नी है, ऊंचा ठेक ठेक ठोके। समय अगलो हुया। हर चीज नाचणो है तो ब्याव में ओपे। हैं? ब्याव का गीत ब्याव में ओपे, लारला अलग अलग आपकी आपकी जाग्या। आपां बां हगळा ने भेळे मिला जा, मिक्स कर जा तो ओपे थोड़ी। ए वास्ते महात्मा फरमावे, करणा वे सो अबके कर लीजो। महात्मा के थांके कई दिनां के मन में ही नी के भजन करां, भजन करां, तो अबके मौको मिल गयो, अब राखजो मती, भजन कर लीजो। करणा वे सो अब कर लीजो, एर थारो जीवन जावे भागो। बोले भैया ट्रेन भाजे जियां चाले या रात दिन खुणचाल पाणी नी उड़े नी जियां सांस जावे। ते इयां मत अडीकजो ना के रुक कर करां भजन। ये चलते में ही भजन कर लियो। कहावत आवे नी पुराणी बडेरां की, कोई घोड़े को सवार जावे हो, कोई घोड़े ने तिस लागी जणा कोई बेरो पावे हो किसान। हेलो पाड़ियो रे, मूं बेरे में पाणी काढ गयो, मारो घोड़ो तिसा मरे। पहली बे अलग ही सिस्टम, हाल जो कोई मोटरां था को। जरा अब वो बेरो चालू करियो, जरा बस बे खटापट, खटापट, खटापट बोल ही बड़े बजा। वो घोड़ी चिमके बा, खटपट करे, वो कान ऊबा करे, पाणी कोनी पी। बोले रे, हूँ तने खाली आ कहूँ, पाणी घाल, खटपट को कोनी कहूँ। वो भी रोके जना, वो खटपट के हाथे पाणी बहुत रुके। तो बो जको बेरो पावण आळो कियो कि बापजी थाने ही घोड़े ने पाणो है नी, खटापट के बीचे ही पा ल्यो। कि ओ पाणी है नी, ओ पाणी खटपट के हाथे आवेगी, खटपट रुकता ही पाणी बंद हुवे। आ दोन्यां का खटका एक ही है क्यों? आ तार भेळे जोड़ियोड़ा है। ए चाली जणे दोन्यों हाथे चाली, थे यां अडीकता लागे, एक चाली नी, एक कोनी चाले। ओ काम धंधो संसार में जलम ली नी, जके कठे मिली। कोई कहे नी, काम नी हो जणा निकमा और भजन करां। अरे कीड़ियां निकमी कोनी रेवे, भाई दिन की दाणा होती फिरे। जणा मिनख जमारो तो घणो मोटो है, निकमा थोड़ी हुवां। काम हूँ रचियोड़ा हां। ठीक है, आपां फायदा वाळो नी करां तो नुकसान वाळो करां, करां तो किसी भी कर्म तो करां ही करां। बिना कर्म इस संसार में कोई कोनी रहे। करणा वे सो अबके कर लीजो, जीवन जावे भागो। अरे पल पल आयु घटे तन छीजे, थारे मरणो आवे आगो। बेरे के मांय, होद के मांय बाल्टी उरेस्योड़ी वे, जियां जियां बी जेवड़े ने रस्सी ने खेंचे, बियां बियां बा बाल्टी है जिकी नेड़ी आवे। आपणे श्वास है, आ सांस की डोरी, रात अर दिन आ सांस की डोरी चाले, जके दिन पूरी हो जाए नी, मौत है जिकी नेड़ी आ जाए। पछे कीं कोनी। महात्मा के जात पात कुल की मर्यादा, थे मान बढ़ाई सब त्यागो। कोई कांई किया करे, म्हाने तो भजन करने की जरूरत ही कोनी हो, म्हे तो तिर ज्यां। अब तो विश्वास कियां, बिना भजन किया कियां तिरां। बांने खाली एम है, घमंड है, खुद पर कियां है। कोई तो रूप को घमंड है, कोई ने जाति को घमंड है, कोई ने रिपिये को, कोई ने पद को, अलग अलग। इयां कोनी, ए पद अर ए घमंड है नी, ए राम जी हामा कोनी चाले। ए अठे ही रह जाए। महात्मा एक शब्द में फरमाया कि तन मद धन मद राज मद पृथ्वी लागे पाय। कोई ने तन को, शरीर को घमंड हुवे, मैं तो फूटरो ताकतवर बलवान, म्हारे जियान को कोई कोनी। कोई ने धन को घमंड हुवे, म्हारे कन खजाना भरिया, जियान का कठे ही कोनी। हैं? कोई ने जायदाद को घमंड हुवे, म्हारे कन जमी होती है, म्हारे कन यान की प्रॉपर्टी है। काळ जक दिन दर्शन देवे नी, बी दिन ए है नी लार निकलिया जाता रहे। तन मद धन मद राज मद पृथ्वी लागे पाय। कबीर काल की झपट है बुरी, ये सभी मद उतर जाय। 1000 बीघा जमीन है नी खुद कन। निरोगो है जते बो कही, माणे यान का खेत है, मूंग यान का वे, यान का वे। डॉक्टर नार देखते ही कही, जी थाने 24 घंटा जाणो है। बिन 1000 बीघा मूं एक बाड़ी याद कोना। मौत नी है जते सब कुछ याद है, मौत आया पर सब भूल जाए। अरे एक दिन तो आया, था तो अगला नी है, तय निश्चित है। ए धरती पर जन्म ले अठे आए जको तो एक दिन जाए। वो तो सिस्टम है, जे जाणो नी पड़तो तो बडेरा ही रह जाता एक दो। अठे तो जाणो ही जाणो है। आपां तो खाली मुसाफरी करने आया। राम जी भेज्या है, आपां राम जी का पुत्र हां, अपणा वो परम पिता है। आपां दुख में उलझोड़ा, कळीजोड़ा ही मांय कर्मां में। जरा राम जी भेज्या है कि भाई तू अत्ता साल के लिए मृत्यु लोक में जा, हाथ हुए चोखा काम कर, कोई की सेवा कर, मुंडे हूं भजन कर, तो थारा कर्जा उतर जाए नी, जरा तू दुख कोन पावे। कर्मां का कर्जा के मांय कळीजोड़ा जणा आपां मिनख बण अठे आया। अब ई कर्जे हूं निकलणो है, तो सुधार करणो पड़ी, नी कोन होगी, चांस कोन। महात्मा फरमाया, जात पात कुळ की मर्यादा, मान बड़ाई सब त्यागो, मोह माया विस्तार कल्पना, थे तो राम जी के भजनां में लागो। बोले, लारली फिजूल की बातां है नी, आंने छोड़ो। सार की चोखोड़ी बातां बांके मांय लागो जो कीं फायदो। भाई, अब लावणी वाला टाइम तूतड़ा को होठ होकर रात दिन कही रहा, हूं यान को हूं 3 घंटा ही कोन डबूं, 4 घंटा। तो तूतड़ा बोले, तू 3 महीना ठोके, बकरियां परी जी गई। तो दाणो तो बां में है ही कोनी, कतई होठ हो कोनी बोले। तो फालतू की जकी बातां है, फालतू का कर्म है नी, जका में कीं दाणो ही कोनी। रात दिन ठोकता रहो, बोले बकरियां कोनी परी। राम नाम यान को ताकतवर है कि एक नाम हूं कई पापी दुष्ट तिरगा। अजामिल ज्यान को दुष्ट एक नाम हूं तिरगो। क्यों इमें सार है। महात्मा फरमावे फेर, रीतो आयो रीतो जासी, भूखो प्यासो नागो। ए दुनिया में आवे जका हगळा खाली हाथ आवे। पाछा भी जावे तो ही खाली हाथ जावे। ए रिप्या पैसा, धन, सुख सुविधा सब ई दुनिया की है। अठे आवे जरा मिल जावे, जियां जियां कर्म करे, कमाई करे, बियां बियां बिने मिलतो रहवे। पाछो जावे जरा ई पूंजी ने अठे ही छोड़ र अठूं जावे। पण ना तो हाथे ल्यावे, ना हाथे कोई ले जा सके। अति तो आपां ही होचां, आपणा बडेरां कने यान की ताकत ही जका पहाड़ां ऊपर गढ़ बणा सकता बे लोग। जे बांने राम जी छूट दे जी तो नी कि थोड़ी हाथे लियो, तो रेत कोन छोड़ता, हळो त्याळो आज जमीन। अत्ता बा क्यों बे सूरवीर हा, ताकत ही बांगन। आपां तो हाले कांई, राम जी तो आपां ने कही जी तू हाथे लिया, तो आपां तो हाले को लूण को कट्टियो ही। कांई खांगा कर लिया आपां ले जा। बांगन ताकत ही तो ही कोन ले जा सक्या। सिकंदर बादशाह बिने घमंड हो, बोले, मैं यान को राजा बणूं, चारूं मेर झट देखूं चऊं ओर मारो ही मारो राज। अब वो घणो ही राज जीत्या, खुद ने पतो कोनी आपणो कतो साम्राज्य है। खजाना भरिया, पैसे माल खूब, जमीन जायदाद कोई पार कोनी। अर जियां जियां मौत नेड़ी आई, बियां बियां बिने ज्ञान हुयो। कोई संत मिलगा, बे कह दियो कि तू चाहे पूरी दुनिया जीत ले, मरी जणा एकलो को एकलो ही जाए। ना तो जीत्योड़ो राज चाले, ना होना चांदी, जमीन जायदाद, पैसा कुछ नहीं चले, मरी जणा तो तन्ने ही जाणो। सिकंदर बीमार पड़ियो, कई वैद लोग बुलाया, फर्क पड़ियो कोनी। क्यों? दो तरह की बीमारी है। एक तो खाली बीमारी हुवे जिकी दवाइयां देवे तो ठीक है, तैयार हो जावे। एक काल रूपी बीमारी हुवे, जाणे के लिए बहानो बणे, बी टाइम तो कीं दे दियो तो कोन कारगर। सिकंदर ने ठा पड़ गई मौत नेड़ी है। वो वसीयत के मांय तीन चीजां लिखी। बोले, एक तो मैं मरूं नी, जरा मने कोई ले जावे जके जनाजे मारा हाथ है जका खुला बारे रहणा है। जो लोगां ने बहम कोन रहणी, लोग होचेला के मुंडी में कीं लेगो है। मारा हाथ के ऊपर ढक्योड़ा पर्दा अर्दा मत राखज्यो, जो लोगां में बहम निकल जाए कि अत्तो मोटो आदमी से कोई हाथे फूटी कौड़ी कोन लेगो, आपां आई ले जा। दूसरी बात आ है कि मारे जनाजे ने ऊंचाई जो चार मोटा वेद हुवे जका, चारूं कंधा देवे नी बे वेद उणा मोटा, जो लोगां ने बहम कोन रहणी। कई लोग तो ये होचे कि मां कने रिप्या घणा जो ऑपरेशन करा रूं, जीत जाऊंगा। इयां कोनी बे ऑपरेशन करण वाळा खुद जावे। सिकंदर कियो, वेद है नी, बांने म्हारो जनाजो ऊंचाज्यो जो लोगां को वहम निकळ जाए कि अत्ता मोटा वेद है जका भी इने बचा कोनी सक्या। और तीसरी म्हारी शर्त है, जत्ती म्हारी दौलत है, बा जके मार्ग मांई कर म्हारे ई शरीर ने ले जावे, जके मार्ग में बिछा दीज्यो। लोगां ने ठा पड़ जी रे, भेळी तो घणी करी, पण देखो अठे ही पड़ी, हाथे कोनी चाले। आ ई सच्चाई है आपणे जीवन में। कती जायदाद है, कतो ही धन है, चाहे कुछ भी है, जाणो जक दिन तो अकेला ने ही, सब छोड़ जाणो। हाँ, कोई आत्मा को भलो कर दिया, कोई के सुख पहुंचा दिया, भूखे ने भोजन दे दिया, कोई को दुख थोड़ो दूर कर दिया, तो आत्मा ने शांति जरूर मिले। करें देख लेणो, कोई काम करां जके में आपां चिंता हुवे, टेंशन हुवे, हैं? भले आपां है नी जका रिपियां को बोरो पड़ियो और आपां बीने उठार लुकावां ना तो या हार्ट है जो कोई गति करण लगी, फड़क फड़क हो, कोई देख लियो नी, ठा पड़ जेली, काई कह देला, हैं? अर कोई कुत्तो, मिन्नी, मिनख भूखा मरतो बैठो है, आपां बीने रोटी दे दी, आपां फड़को उठेगा। ईंको मतलब वो पहली करियो जो गलत है, वो सही है। शरीर तो संकेत देवे नी, बुरोड़ो काम करां तो ऑटोमेटिक बीपी है जकी बढ़ी। बठूं ही ठा पड़ जी, हमज लेणो चाहिए जो काम थोड़ो रॉन्ग है। एक तो आपां बार माँ बाप हुवे, बां लड़ां, बां गालियां काढां, बी टेम आपणे ये फड़को उठे। एक बार नी आपां बैठ पिंडियां मरना उठे के फड़को आप। पण वो काम करां कोनी आपां। हुवे कोनी। भाई राम हो जो कोनी माँ बाप की सेवा करी कोनी, एक दिन सत्संग में गी परो, अर बे कोई संत हा जका कहवे कि जको आदमी माँ बाप की सेवा कोनी करे, वो धरती पर भार हुवे। तो थाने ठा कांई बैराग चार प्रकार को है, करें करें वो मुसाणी बैराग दे आ जाएगा। अर वो हुण्यो, बोले, ईंको मतलब आपां धरती पर भार हां। अर बी वो मुसाणी बैराग हो, बोले रे, अब पिताजी रिया कोनी, नी तो कांई भार ने और कम करता, पण अब माँ है जको कम कम भार ने आधो तो कर ही सकां। भाई, अब बीत्यो जको तो बीत गो कांई समय। अब आपां ने डोकरी की सेवा करणी है रात और दिन। पिताजी वाली पांती को कांई आधो भार तो लाग ही, पण आधो भार तो माथे उतरे। अरे वो तो आपको सत्संग में आयो, घरां आर डोकरी ने कहवे। अब कांई वो मुसाणी बैराग हुवे नी, जको वो देह दा जत्तो चढ़े नी, बत्तो ही बेगो पाछो उतरिया करे। वो रहवे कोनी ज्यादा। अब वो ये घरां आयो और डोकरी ने कहवे, आंगलियां फटकार ठोके, देख माँ, आज के बाद में हूँ थारी सेवा करूँ। अब थाने ठा आंगली हुई अगर सेवा करो ना, तो आगलो कांई होची। आदमी की बॉडी लैंग्वेज ठा पड़ जाए। अब भी कांई संगत में हांतरी में बैठ्योड़ो कोनी हो, निर्मला ही कोनी नेड़ी नेड़ी। वो घणो ही हुओ बोलनो चावे तो बे शब्द में बयान कहीं निकला। माँ, आज के बाद में हूँ थारी सेवा करूँला। डोकरी देखे, ई राम मारी ने कुण हिकायो आज कोई उल्टी सीधी शादी। डोकरी हामी हाथ जोड़े, बेटा, यान को आपणे उन्नो काम करनो ही नहीं। तू कोई सेवा करिया करे के माँ की? माँ करी थारी बेटे की सेवा। हाल मैं सेवा वाली कोनी, हाल म्हारे बेटे की मैं सेवा करूं। बोले, नहीं, नहीं माँ, म्हारे भार चाढ़ दियो माथे पर। अर आज मने ज्ञान हुयो है, मैं आज हूँ अब थारी सेवा करूं। देख, तू रात ने होवे नी, जणे तने तिस लागे, जणे तू रात ने उठे घणी है, बुढ़ापे को शरीर है, जे कठे पग पड़ गो, तिसल गी, लाग गी, टूट भाग होगी, जीवन बिगड़ जाए थारो। आज के बाद में तू रात ने जोईजे जकी चीज खाली मने कह दीजे, तू मते उठी मती। डोकरी मन में होचो रो हुरजी है जको आज यहाँ आतुणी कन को गंडू। डोकरी दे, ओ, पण डोकरी जची कोनी क्यों, ओ लागे कोनी सेवा वालो। जरे डोकरी मन में होचो, चेक तो करां के ओ सेवा करण जोगो है के हाल ये डड्डू गई है। भाई राम है जो माचो हारे डाल दियो, देख माँ, आज तने रात ने तिस लागे तो तू खाली मने हेलो पाड़ दी, उठी मती। 10 बजे नींद फिरण ढूकी, जड़े से एक डोकरी हेलो पाड़ियो, बेटा, मने तिस लागी। क्या बेटो देखण को उठी और मटकी में जायो लोटो, ले माँ पाणी पी। डोकरी लोटो जेर दो घूंट भर पाछो दे दियो। पौने घंटो हुयो और नींद फिरी के बाप डोकरी पाछी बोले, बेटा, मने तिस लागी। बेटे की स्पीड 100 वाली जगह 60 पर आई। थोड़ो धीमो उठ गयो, पण लोटो तो लायो। ल्यार दियो, ले माँ पाणी पी। डोकरी खाली दो ही घूंट पियार पाछो लोटो दे दियो। 12 खांड बजी, डोकरी और हेलो पाड़े, बेटा, मने तिस लागी है। बो ओरूं गियो, जार लोटो ले, डोकरी दो ही घूंट पिया र बो मन में होच्यो, ओरूं के आंगे सेवा कोण करे? बाळे ज्यान का एकल खोलड़ा, दो तीजी घूंट नी भरे। आधे किलो को लोटो पूरो पीजे के नी, जो आगी लार छूटे तड़के ताई तो। तीन बार लोटा झलाया जका में दो ही घूंट भरे री लागे और 30। अबके कियो तू? हाँ, अबके के नी। वो आर पाछो होयगो, आधो घंटो हुयो और के बाप आंख मिलन ढूकी। डोकरी और ऊंचो माथो करियो, बेटा, मने तिस लागी है। बेटो कियो, बड़ा खार हूती गी तू? तिस आई थी? कियो, आज लागी तने हगळी तिस। 2 बजे जितने के पांच बार इन तिस लागी है। पूरो लोटो कूड़ लियो जो बार लाग जाती कहीं। और वो संत कहवे, सेवा कोण करे? माऊ कोण होगी यान की सेवा। डोकरी के, बेटा रे, म्हारी सेवा होगी, हूँ तो चेक करे कि तू सेवा करे कि एक थारे मुसाणियो बैराग। वो थारे जत्तो बैराग बेगो चढ़ियो नी, बत्तो ही पाछो उतर। तो सेवा है नी, सेवा है नी, जकी हगळा ही कर सके। सेवा कद हुई? गम हुई जण सेवा हुई। कोई आदमी देख लियो, गांव में चाहे आपां का आल ले, ए उगावड़ियां कर कर छोटा मोटा गौशाला, कबूड़ाला की ए कामड़िया करे नी, अन हजारों लोग आ कहवे, ए खावे रे, चोर है रे। जे बात अती की हुण भैया बब की जी रिया हो तो दूसरे साल बने काम बंद हुओ बंद। किसी परमार्थी काम में, सामाजिक काम किया न कोई है भले। बीमा कई भी सुणनो भी पड़ी, गम खाई जको सेवा कर सके। अर हाम लेगी हुण दड्डू गंडू हुई जी, दोई उलझ जाओ और काम बंद हो जाओ। तो सेवा एकली कोनी है, गम है बस सेवा। कोई कोई किया करे, कह न्यो, आपणो काई करे। अत्तो मन ने मारियोड़ो राखे जण सेवा। नी आए तो संसार रंग बिरंगे अलग अलग फूल है, बगीचो है, मां बहुत कलर का फूल है। कोई किया ही के, कोई किया ही के, कोई किया ही के, बन गम में बदले लीजे को जीत में। तो महापुरुष फरमावे, जां जाऊं वां काळ ग्रासे, जमड़ो लारे लागो। अरे सेज राम तू भजले राम ने, थारे कछु नहीं रेवे दागो। आपणे जलमणे और मरणे को दाग है। सेज राम जी कहीं दाग ने मिटाणो है, जणा राम राम कर ले निरंतर, और थोड़ो थोड़ो हाथ कर ले भलो काम, वो थारे दाग है जको मिट जाए। ओ अवसर है राम भजबा को, हरिजन वे सो जागो। अरे जन्म मरण मां दुख है मोटो, थे इने राम राम कर त्यागो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। छोटो चाय बनाई। हे पांचू नौबत बाजती, होती छत्तीसूं राग। बे मंदिर सूना पड़ा भाई, उड़ उड़ बैठे काग। क्या झुकावे बंदा मेड़िया, लंबी भीत पसार। घर तो 3.5 हाथ है, ये घणा तो 3.75। ओहो रोईड़े का फूल, ज्यूं बनी में फूलिया। अरे हाँ बाजिंद झूठी माया देख, राम जी न क्यों भूलिया। अहो चेत रे नर चेत अज्ञानी, अब तो चेत रे। अरे हाँ बाजिंद कांकड़ ऊभी फौज, ज्यूं बुआरे है खेत रे। आओ इण तो आंगणिया में वो है सखी, कई नर खेलण आया। इण तो आंगणिया में है सखी, कई नर खेलण आया। कई तो खेल्या वो कई नर खेलसी, कई वो खेलसी दाव। खेलसी, केई खेलसी राया। ओ, इण दो आंगणियां में वो है सखी। आओ, तीन गुणां री झूंपड़ी, आ तो रे निस दिन झूठी। ओ तीन गुणां री दाता झूंपड़ी, आ तो निस दिन झूठी। नैण हमारा वो यूं झुरे, ज्यूं गागर फूटी। ओ नैण हमारा यूं झुरे, जयां गागर फूटी। इण दो आंगणियां में वो है सखी। आओ, आवो नी पांच सहेलियां, सीवो मेरा चोला। आवो नी पांच सहेलियां, हे सीवो नी मेरा चोला। मैं हूँ वो ज्ञान गहरी बणी, मेरा सायब भोला। मैं हूँ री ज्ञान गहरी बणी, मेरा सायब भोला। इण दो आंगणियां में है सखी, ओ कई नर खेलण आया। कई तो खेल्या, कई नर वो खेलसी, कई नरी खेलसी दाया। इण दो आंगणियां में वो है सखी। आओ, ल्याय उतार्या बिकमी भोम में, संगीड़ा वो कुरलाया। हे ल्याय उतार्या बिकमी भोम में, वो संगीड़ा कुरलाया। थे तो संगाती थारे घरां जावो, म्हे भया वो पराया। ओ थे रे संगाती थारे घर वो जावो, अब म्हे भया रे पराया। इण दो आंगणियां में वो है सखी, कई नर खेलण आया। कई तो खेल्या, कई नर वो खेलसी, कई नर खेलसी दाया। ओ, इण दो आंगणियां में हे वो सखी। श्याम का अठे रेवण कोनी देला। आया परवाना मोटे श्याम का, अठे रेवण नहीं देला। काजी मोहम्मद सा री वीणती, संतां री वो सुण लेला। काजी रे मोहम्मद सा री वीणती, संतां री सुण लेला। इण तो आंगणिया में वो है सखी, कई नर खेलण आया। कई तो खेल्या कई नर वो खेलसी, कई नर खेल सिधाया। ओ इण तो आंगणिया में वो है सखी। बोलो राम जी महाराज, अमर आत्मा की। महात्मा फरमावे, इण आंगणिया में है सखी रे कई नर खेलण आया। बोले, जकी जगह आपणे आ मेडिटेशन भरीजड़ो है नी, ए जगह पहली अणगिणत असंख्य कांडा कत्ता लोग जन्म लिया। भाई, अठे तो पीढ़ी दर पीढ़ी जे चौमासो आवे, धान बावां, लावणी का पाछी कटाई करां, बावां पाछी कटाई करां, जियां कई बार लावणी लिरीजोड़ी है। पण अठे नी, जको हमेशा के लिए कोई कोनी रहे। आवे, अपणो जीवन गुजारे और वापिस चल्यो जावे, जियां उगे वो अंत। इण आंगणिया में है सखी, कई नर खेलण आया, अरे कई तो खेल्या, कई खेलसी है, कई नर खेल सिधाया। आपां पहले धरती पर जन्म लियो, अपणो जीवन गुजार अठूं गी परा, आपां आया हां, अपणो भी आधो बीत गो, अठूं जाता रेवां, आपणे बाद में भी अठूं और कई कत्ता लोग जन्म ली रहा है। ए वास्ते महात्मा फरमावे, आ तीन गुणां की है झोंपड़ी जो निस दिन है झूठी। वो आपणो शरीर है, एक झोंपड़ी है। रजोगुण, तमोगुण, सतोगुण, तीन गुणां को बण्योड़ी एक झोंपड़ी। अब संत इने झोंपड़ी क्यों कियो है? भाई, यही तो कही जिंदा कमरो है, के हाल है, के बिल्डिंग है। इने झोंपड़ी वास्ते कियो है कि भाई झोंपड़ी के नी, जकी को भरोसो कोनी है, हाथ रो आंधी तूफान आवे नी, हाथे उडार ले जाए। जरा इने झोंपड़ी की उपाधि दी है। बोले ओ शरीर है जो आपणो झोंपड़ी रूपी है, इको गुमान नी करणो, किसी टाइम आंधी आवेली तो हाथे उडार ले जावेली। जरा महात्मा फरमावे, आओ पांच सहेलियां सीवो मेरा चोळा। आओ पांच सहेलियां सीवो मेरा चोळा, मैं हूं ज्ञान गरीबणी, साहेब है मेरा भोळा। आपणी कर्म इंद्रियां, पांच कर्म इंद्रियां। आपां कर्म इंद्रियां पर कब्जो राखां नी। कोई क्या करे नी कि चाहे टाबर हो और चाहे धन पशु हो और ज्यादा के भाई हिलाओ मत, हिलाए बस दुख देवे। पहले कंट्रोल राख, जाग्या राखणो चावे जगह रह जा। कहणे को मतलब आपणी कर्म इंद्रियां नी, ए भी चौमासे के मांय जियां धन ने आपां कंट्रोल में राखां नी, भी आने कंट्रोल में राखां जणा तो ए हुए मार्ग चाल। आने खुली छूट दे दी नी तो हगळा भेळवाड़ कराली, कीं कोनी छोड़े। पछे आपके हिसाब ऊं चाल। आओ पांच सहेलियां, सीवो मेरा चोळा, चोळे को मतलब जीवन। जे ए पांच कर्म इंद्रियां हुओड़े मार्ग चाल जाए तो अपणो मनुष्य जन्म रूपी चोळो है नी, जो सफल हो जाए। अर ए नी चाली हुए मार्ग, जरा चोळा फाट ही बागी हिड़ी जेगो। काम जके आया वो काम नी कर सकां। जन्म मरण मेटण वास्ते, दुख रहित होण के वास्ते नी वो कार्य करां, तो फिर ए चोळा थोड़ी हिड़ी। जरा महात्मा फेर फरमावे, ल्याय उतारिया बिकमी भोम में, अब संगी सब कुरळाया। लास्ट टाइम शरीर हूं आत्मा निकळ जावे, जरा जो भी अब संसार में अपणा रिश्तेदार है, वे आपको जो संसार को दस्तूर है वो तो करे ही। वो लास्ट संदेश है। शरीर में प्राण नी है तो भी शरीर ने शमशान घाट कानी ले जाए, पूरे गांव ने संदेश देवे कि भाई रे, ई मार्ग एक दिन हगळा ने आणो पड़ेलो। हैं? अर हगळा ही कहवे बठे जावे जका हाथे के भाई वो मोह जाल है, बाकी आणो तो एक दिन अठे ही। पण वो बत्तीदार ही रेवे। अर बिने ही मुसाणी बेरा कहवे कि वो थोड़ी देर याद रेवे, पाछो भूल जाऊं। हाँ, काम भले ही करणो आदमी ठीक है, खेलणो कूदणो भी, जकी जकी कोई बुरो काम कोनी, पण एक तो आपां 24 घंटा, कोई काम 24 घंटा हुवे नी एक हरीको। 24 घंटा नॉन स्टॉप तो एक चीज हो सके, केवल राम राम। यदि बे भी कुण, कोई सन्यासी है, कोई के परिवार कोनी, कोई साधु है, जका एकांत में बैठ के रात दिन भजन करे तो बांगे लारली चीज लागू कोनी। बाकी का कोई काम है नी, बे नॉन स्टॉप 24 घंटा कोनी हुवे। ए वास्ते आपां ने परमात्मा मिनखा तन दियो है, गृहस्थी धर्म में आ। गृहस्थी में तो दो हाथ और दो पग है। जका एक हाथ पग तो राख लिया भजन में, एक हाथ पग राख लिया आपणा घर में, जते बेड़ो पार हो जाए। भाई, आपां ठीक है, 100 रुपया कमावां तो अपने परिवार, टाबर टिंगर की पढ़ाई लिखाई, घर चलाने में, माँ बाप, बूढ़ा बडेरा की सेवा में, पण बीं मांयनूं कम हूं कम 50 पीसा, 20 पीसा जतो हुवे, कीं तो कर सकां हां। ये दिन में 10 घंटा आपां ने घर के लिए काम करणो पड़े, तो आपां 10 मिनट तो आपां राम जी के वास्ते काढ़ सकां। महात्मा तो कहे 24 घंटा में 21,660 सांस आवे, 21,000 सांस भले घर को काम में लगाओ, पण ऊपरला 600 सांस है, ये तो थोड़ा नाम वाले में खर्च दिया जको, ये तो वही कता के 15-20 मिनट लागे, 24 घंटा में 20 मिनट कोनी निकले आपां। अरे जे 20 ही नहीं निकले तो भाई पछे तो पाडा ही बणनो पड़ी, मिनख कुण बणाए? 24 घंटा में 20 मिनट ही कांई वैल्यू बताओ, 20 मिनट ही आपां राम नाम में अपने लिए नहीं कर सकां जणा तो बस 84 में जाणो ही पड़ी। धर्मात्मा फरमावे, ल्याय उतारिया बिकमी भव में, संगी सब कुरळाया। अरे थे तो संगाती थारे घर जाओ, म्हे तो भया हां पराया।